करप्रणायुञ्चतारिशत सर्वदेव प्रियन्नदी गृहान परमेश्वर ओम भूर्भुवः सद्गुरुनाथान्तर्गत महारथ हनुमन्देवताभ्यो नमः तदिस्नानं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि घृतं मीक्षय कृतमसयोन कृते सुत कृतं सदाम अनुष्पदमाहमातस्वस्वाः कृतं वृषभवक्ष आज्यं सुराणामाहारम् आज्य यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् घृतस्नानान्दे शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम मधुवातार्तायते मधुक्षरन्दवः माध्वीर्नन्दवोषधीः मधुनक्तमधुजोमधुमत्पार्थिवमृजाः मधुमानो वनस्पतिर्मधुमामस्तु सूर्याः माध्वीर्घावो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्दे शुद्धोदकस्नानं समर्पयामि गन्धपुष्पं समर्पयामि नमस्करोमि स्वादुपवस्वदिव्याजन्मने स्वादृन्द्राजसोहवीतु नाम्ने वायवे बृहस्पतये मधुमादाभ्यः दिव्यशर्करया हरिम् शर्करा स्नानं समर्पयामि समर्पयामि सकलपूजार्थे गन्धपुष्पं समर्पयामि नमस्करोमि ॐ गन्धद्वारान्दुराधरजानितपटाङ्गरीजनीं ताम्योपभूये श्रियं सुगन्धिद्रवसंयुतम् परमेश्वर ओम पूर्वस्वात्रिनाथान्तर्गत महारुद्र हनुमंत देवताभ्यो नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ओम या फलिवीर्या अपला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिव्रतोदास्तानो मन्यतो स्थापितं पुरतस्तव भवेज्जन्मनि जन्मनि तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः ओम भूर्भुवस्वः श्री सद्गुरुनाथान्तर्गत महारुद्र हनुमन्त देवताभ्यो नमः रंभाफल आम्र